बाबूजी हैप्पी होली बाबूजी हैप्पी होली। अरे बबुआ जी तो पीले बनी का जी। हैप्पी होली। अभी तो है पी के निपसा में बानी। निशा में दिशा खराब कर रहे दिशा खराब करे हम हमार। अरे बबुआ जी छोड़ी हमरा के। बड़ा बढ़िया लगता अरे है। बबुआ जी भैया राव जान जम तक का कहे छोड़ी। का भइल बा भौजी? का भइल बा? अरे रौरे ई सब कइल धइल हवे। हमार कइल धइल ह। तब के कर कइल धइल हवे। तार बात हमार समझ में नइखे आवत। तू का कहे के चाहत रू? ए देवर जी ए राउर कइल धइल ना ह त के कर ह। राउर भैया त विदेश बानी। ए भौजी तू साफ साफ बताव तू कहे के का चाहत रू? तार बात हमरा समझ में नइखे आवत। ए देवर बबुआ रौरा होली में भांग पी के आई रहनी। अब पियला के सुर में कहाँ कहाँ हाथ डालनी कहाँ कहाँ गोड़ डालनी रौरा कुछ पता रहे। का कहनी भौजी? हमरा तो होशे ना रहे। अरे देवर बबुआ रौरा तो दूसरे माजा लूटे में रहनी। हमर 64 GB मेमोरी फुल क दहनी तो हई वायरस बाहर निकलबे न करी। तू साफ साफ बताव। अरे देवर बबुआ रौरा नीचा में रहनी ऊपर से रंग डालत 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 कब नीचे डाल देहनी। हमरो बड़े निमन लागल। राउर निशा में हमार दिशा खराब हो गई। भौजी हमरा से गलती तो हो गइल बा। रौरे खाली काहे गलती बा? गलती तो हमरो से हो गइल बा। तू ही बताव अब का कइल जा। बबुआ जी जाई डॉक्टर काली हे फाइल के फॉर्मेट कराई ना तो जहिए जही वायरस बाहर निकली तो दोनों आदमी के हैंग कर दी। हाँ भौजी तू ठीक कहतारू। ना तो भैया के जहिया पता लागल ओ दिन 3 नंबर गेयर लगा के ऊ ना टेलान टेली हन कि हमके दोनों आदमी के अंजोर हो जाए। हाँ ठीक कहता नहीं बबुआ जी। अब रौरे कोनो उपाय लगाई जाई। हमरा एगो जानकारी में एगो डॉक्टर बा उहे तारा सिस्टम के अपडेट कर सकत। हाँ जाई देरी मत करी जाई। हाँ भौजी हम जातानी। चली ना डॉक्टर साहब देखिए हम भौजी के जानता नहीं उल्टी पर उल्टी होता है। अच्छा हाँ तन चली तन देख ली तनी। चलो चल। चेक कर लेता नहीं। चली चली। होई कोई सन झोरा ला टटक ले कैल बनी बबुआ जी। ये झोरा छाप डॉक्टर कहालन ये भारत के गरीब बुढ़बा के ओरले बारन। ई डॉक्टर ना रहतन तो कितना गरीब आदमी मर जाई। हाँ बबुआ जी ठीक कहता नहीं। का बोल इनकरा? देखी ना डॉक्टर साहब हाँ। सुबह ही से उल्टी करत तारी का जने का हो गइल बा इनकरा। तने हटनु बाबू ते हटनु। का बोल बा होता रहा? अरे उल्टी होता हमारा जना नहीं डॉक्टर साहब। तने हई उठबू हो तने अपन हई थर्मामीटर लगाई हम तारा में। हां तने हेने घुमा। एक और तो मरद बाहरा बावे 1.5 साल से। एकरा पेट में 1.5 महीने का लइका बा। तू ही सारा कुछ गड़बड़ कइले बा। ए डॉक्टर साहब एथिए कोना थी का कदी हम का कदी रे? ना तो भैया आई बड़ा मार मारी हमनी के दोनों आदमी के। अच्छा ए डॉक्टर साहब देखिए ना होली में ही पी खा के आई रहल है। अच्छा हमारा के लेके सूत गइल। हमरो इंजन ढेर दिन से झुराइल ही रहे। अच्छा हमरो निमन लागल। अब हमें कुछ हो गई। हो गल ओइसन उल्टी करता रो। ए डॉक्टर साहब कैसू कह के आई एकरा के वायरस के बहरी निकाली ना ना तो भैया आई बड़ी मार मारी हमनी के दोनों आदमी के। हट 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 दानी के कुकरम कइले बा सा हमरा से कहता हम ये सब काम ए करे ए डॉक्टर साहब कह दी ना तो दिक्कत हो जाई। हट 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 हमरा जाए हट हट। ए डॉक्टर साहब कह दी दिक्कत हो ते जाई। खाली कह देले बड़ी तब कोजी करे के बा हट हट। बड़े हट ना कह दी ए डॉक्टर साहब ए डॉक्टर तू साहब चुन चान करत भैया रह। आई तो बड़ी मुअली के मार मारी हमके दुनिया में। मारी तो हम ए डॉक्टर साहब ए डॉक्टर साहब ए अरे डॉक्टर ना ठीक करबो कौन दो। ए डॉक्टर साहब आई ना कुछ दवाई दे दी। जानते नहीं ना तो हम लोग के घर उजड़ जाई आई।
आई कुछ करे कौन उपाय करी। लबर चबर करे के बेरी ना जानलू सिम डलवा के बेरी आई बड़ा एथी कइले बाड़ू तो चल ना होई बड़ा चली ना हड्डी झुड़वा दिया ये। ते जो हम तनी एक तनी ठीक से चेक करके इलाज कर करत तनी जो। हाँ डॉक्टर साहब कर दे तो घर हमने के उजर। 3 खोराक लिख देले बन ठीक बा। आ मंगवा लियो बढ़िया से।